विजयी पंचायत से भइल बानी खाड़ा करी सब सपोर्ट। काठ गाड़ी छाप जिंदाबाद। विजयी पंचायत से भइल बानी खाड़ा करी सब सपोर्ट। विजयी पंचायत से भइल बानी खाड़ा करी सब सपोर्ट। सुनए भैया करी निहोरा देह एक भोट सविता देवी के जितई ह कि मुखिया उनके बनई ह। सविता देवी के जितई ह कि मुखिया उनके बनई ह। सविता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सविता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सविता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। काठ गाड़ी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। काठ गाड़ी हो निशानी केहू परब नाही भोर हो। सुनिए चाचा चाची बतिया कहले हथियार हो। काठ गाड़ी छाप जिंदाबाद। काठ गाड़ी हो निशानी केहू परब नाही भोर हो। सुनिए चाचा चाची बतिया कहले हथियार हो। रखी कभी न भूलई हो। सविता देवी के जितई ह कि मुखिया उनके बनई ह। सविता देवी के जितई ह कि मुखिया उनके बनई ह। सविता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सविता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सविता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। काठ गाड़ी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। केहू के काम न रुकी केहू होई ना मजबूर हो। गाँव से अपना चूड़ी घोसखोरी होई सभे दूर हो। काठ गाड़ी छाप जिंदाबाद। केहू के काम न रुकी केहू होई नहीं मजबूर हो। गाँव से अपना चोरी घुसखोरी होई सभे दूर हो। राइटर सत्यम डीजे विकास सोनया के बढ़ई हो। सविता देवी के जितई ह कि मुखिया उनके बनई ह। सविता देवी के जितई ह।